केहू खाला रोटी भात, केहू खाला रोटी भात, केहू फलाहारी बा, केहू बाटे मांसाहारी त केहू शाकाहारी बा, केहू बाटे मांसाहारी त केहू शाकाहारी बा। केहू करे पूजा पाठ, केहू करे पूजा पाठ, केहू ब्रह्मचारी बा, केहू जीवा रोजो मारे कितना हथियारी बा, केहू जीवा रोजो मारे कितना हथियारी बा। त देखे के सब कुछ मिलेला, देखे के सब कुछ मिलेला, माया के दुनिया न्यारी बा। कौन कौन हम रोग कहीं दुनिया में बहुत बीमारी बा, कौन कौन हम रोग कहीं दुनिया में बहुत बीमारी बा। तो मर्दे खाती धोती कुर्ता, मर्दे खाती धोती कुर्ता, नारी खाती सारी बा। हसुआ खुरपी घास कटेला, कोड़े खती कुदारी बा, हसुआ खुरपी घास कटेला, कोड़े खती कुदारी बा। तो सभे आपन बोझा ढोवे, सभे आपन बोझा ढोवे, हल्लू कौनो भारी बा। भगवान भरोसे उहे बा जेकरा लोटा बाना थारी बा, भगवान भरोसे उहे बा जेकरा लोटा बाना थारी बा। त आम खरीदे उ का जाई, आम खरीदे उ का जाई, जेकरा आम के लमहर बारी बा। ओकरा महक त रोजो मिली जेकरा घरही में फुलवारी बा, ओकरा महक त रोजो मिली जेकरा घरही में फुलवारी बा। त दिनवा रोजो बीतल जाता, दिनवा रोजो बीतल जाता, जिंदगी अब दिनचारी बा। कौशल करे जा अब का करिहें जब जाए के तैयारी बा, कौशल करे जा अब का करिहें जब जाए के तैयारी बा। नमस्कार।